अरे बोकरी हा ना। हर, ऐती आ, गोड़ हाथ तोड़ दूहूँ नहीं तो। आहा, काय करत हस दुर्गेश? एक ठन बीड़ी पिया दे तो। आय? एक ठन बीड़ी। एक ठन बीड़ी पिया? हाँ। अरे पगला, ते एक ठन बीड़ी किथस, ले न यार, कतिक बीड़ी चाहिए तोला? ओ डहान ले मैं पूरा पार्टी वार्टी सब दोस्त यार मन ला ना देवत आत हों, ते एक ठन बीड़ी मांगेस, ले पाँच पाँच ठन बीड़ी पी यार, मोर तरफ से पी न यार, है ना? ठीक है भाई, ले पी, मैं जात हों, हाँ, हाँ। ले चरा बराबर छेरी ला। हाव, हाव। एती गुच ना रे, एहू डहर ला बहरन दे पहली। मैं का बतावं, हे भगवान, हैं? ए पति ह मोर एतना निठल्ला हो गे हे, गांव घर म रह के कमातिस, खेती खार के दिन म त का होतिस, वहां हैदराबाद कमाय ल गे हे, हैं? न घर कुरिया के चिंता, न डौकी लइका के चिंता, न खेत खार के चिंता। मैं अकेला मरंव के बांचंव, हैं? त हर चीज ला मइयेच लोगिन संभालही त बनही ददा, हैं? महीच बस करंव। एती आ बेटा, आ। एती आ ना रे मोर दुलरुआ बेटा, आय काबर रोवत हस हीरा? आय मोर अलावा तोर कोन चिंता करही रे? तोर ददा ह त है ही नहीं हे, आय। ते काबर टेंशन लेथस, ते काबर टेंशन लेथस? आय मैं त हावों ना, चिंता फिकर वाले का बात हे, बता ना। का चीज के चिंता? नहीं, वइसे नहीं, खेत खार के किथों मालकिन। खेत खार के हवा तेला मैं समझ गे, मैं ह अपन पति के बात करत हूँ, अपन लइका ल देख देख के ओखर ऊपर कतका मोला करलई आथे, अब मैं जानहूँ, मोर आत्मा जानही, आय। अरे का हो गे ता? एकर पापा ह खाए कमाए बर हैदराबाद चल दे, लेकिन खेत खार के देख रेख करने वाले त मैं हावों। लेकिन मालकिन, एक ठन बात रहिस हे। का बात रहिस हे? मैं अभी खेत डहन गे रहेंव ना, त जो 5 एकड़ के तुहर जो प्लाट नहीं हे का, हाँ। ओमे धान के अब कंसा फूटत हे। त वो का हे, पिछले समय जो काम करे रहेंव नहीं, हाँ, हाँ। त जादा नहीं, सात आठ गाड़ा होय रहिस हे। अउ ए साल ओमे कोई मैं दवाई मार देंव, कोई स्प्रे कर देंव नहीं, त 15 गाड़ा नहीं होही, त मैं ढोल ढोल नो हूँ। त मैं स्प्रे करहूँ, 10,000 रुपया सिर्फ खर्चा हे। 10,000 खर्चा हे। हाँ। एक महीना, दू महीना मा मोर गोसैया हा मुश्किल से 15,000, 10,000 अइसे भेजथे, त ओ दरी 5,000 दे रहेंव। हाँ, हाँ। अब घरो खर्चा ह त लगथे। अब वो तुमन जानो भाई, धान पान नहीं होही ना, त मोर ऊपर बद्दी मत आ। नहीं, नहीं, काका। अगर तुमन ला ना डबल टिबल कमाई करना हे ना, तो स्प्रे कर दूहूँ, पैसा 10,000। नहीं दादा, अपन खेत के धान ला मोला देखने हे, तबे तो कामा खाबो फेर 4 महीना घर में, हैं, ले बता तो। नहीं तो पूरा नुकसान हो जाही, रह जा, मैं लात हूँ। हाँ, हाँ। लात। चल रे दादा, पैसा लाए बर गे हे, 1,000 के दवाई लूहूँ, 9,000 ला अंदर करके ऐश करहूँ। ए, ला ना मालकिन, जल्दी देबे ना। ए ले। हाँ, देखा। ए दे, 10,000 हे फिक्स। हाँ, हाँ, हाँ। मैं अउ मोर खेत म हाँ। एक कनी कमी नहीं रहना चाहिए। एक कन चंदका नहीं पड़े, ते देखबे सिर्फ तोला बालीच बाली दिखाई दिही। हाँ। एक हफ्ता बाद में, ठीक हे? ठीक हे। ले मैं जात हूँ मालकिन, हैं? पहली दवाई ला लेत हूँ, तहन स्प्रे मार के आ जाहूँ, हाँ, ठीक हे? ठीक। ले मैं जात हूँ, हैं? हाँ। हाँ। चल रे दादा, मोर काम तो बनिच गे। काबर? ये दे, 1,000 के ये दे दवा ला हूँ, है ना? अउ 500 के ये दवा ला हूँ, अउ चकना तक पैसा बचे रहिस हे, ओकर 1,000 दे हूँ, अउ साहू किराना स्टोर के 5,000 ओकरो बचे रहिस हे। माँ कसम, पैसा कमाए के त एक से एक आइडिया हे। ढोल ढोल कभी फरक नहीं खाय, इही दवा ल भर के स्प्रे कर देथंव। चल, रहा तो पाइप ल लान दे गा। ए दादा, ए दाई। ए ले। कते डहन हस रे बटन? आई, आई। चल रे दादा, ये दे तब सबो खेत में स्प्रे कर डले हंव, एक कन थोड़ा आराम कर लेथंव। ए दाई। एक चीज मोर समझ में नहीं आत हे यार, पिछले साल तो बने लंबा पार्टी वाल्टी में गए रहेंव, ये साल ना अब कत्तीच के लेल खर्चा करहूँ। मालिक हों ना त अइसे मालिक हों ना, मैं देखथों अभी मालिक हे, मालकिन कहत रहिस 1-1.5 महीना में आ जाही कहिके। हे बजरंग बली, अउ अभी 6 महीना म ता, ताकि थोड़ा बॉम्बे वॉम्बे थोड़ा घूम के आतेंव ना, त थोड़ा अउ ऐश करतेंव। मजा आ गे यार। चल अब घर डहन जाहूँ। अब पैसा तो अभी बहुत अकन हे, एकाधन थोड़ा अउ पी खा लेथों ना, ओकर बाद कुछ नहीं कुछ अउ ओखी लगाहूँ, अउ पैसा ऐंठहूँ, तहन अउ ऐश करहूँ। चल घर डहन जान दे अब। हाँ, हाँ, हाँ। चीयर्स। नया जमाना के। भैया। हाँ? लेकिन तैं इतना पैसा कइसे पा जाथस गा? अरे यार, ये सिर्फ ढोलढोल के पास अइसे अइसे दिमाग हे, जेमे पैसा कभू कमीच नहीं होय। हमू ल बता ना गा। अरे, हर झन ला नहीं बताए जाए पगला, तुमन हा इही तक के सीमित रहो। ले चलो, चलो। मारा, मारा। बीड़ी चीरंव? अले चीरो न यार, अउ का, इही ला तो एंजॉय कहिथे पगला। ले, अउ बनाओ यार, बनाओ। मैं डायरेक्ट बोतल ला पीहूँ। अरे पी ना भैया, पी ना यार। फिर फिर देखबे। अरे नहीं बचे तो ढोलढोल जिंदा हे ना, कोई चीज के कमी नहीं होवन दे पगला। चलो तो चलो। ढोलढोल भैया जिंदाबाद। जिंदाबाद। तो पॉलिटिक्स जोड़ दिया। अरे यार, हंसवाथो यार तुमन यार। ये खा गया। चल मारो, मारो। मजा आ गया भाई। मोर तो हो गए हे। अउ पी, अउ के मैं अउ मंगात हूँ। अरे भैया, और रहते का कमी गा? सुन ले, सुन ले यार। हाँ? मैं एला ना धर के जात हूँ, पहले रास्ता में पीहूँ भाई, मोर पैक हो गए हे। ले, ले जा सकत हो ना। कोई दिक्कत तो नहीं है? अउ सुन ना, हाँ। होटल में कुछ खाहू वाहू ना, हाँ, हाँ। रेस्टोरेंट में, हाँ। चिकन उकन, chicken roast, chicken omelette, chicken boneless. वो पकला वाला? नाम बता देबे मोर। अरे झन। ले ठीक, ले निकलो भाई। चला ता, राम राम। हाँ, चल ठीक है भाई। ये साल फसल मोर अच्छा होय हे यार। नहीं, अच्छा है यार, सही बात है। लेकिन तो भाई ले ले यार, थोड़ा कुछ कहीं पार्टी वार्टी दे दे यार, हमर धान मन के तो कोई फसले नहीं है। अरे तो वही पानी पूरा सिरा गे पैसा ह तो। हाँ। तो? तो नहीं भाई, थोड़ा कंजूसी करत हे। तो एक काम कर ना यार, हाँ। कोकरो तीर जुगाड़ उगाड़ होही त देख भाई, थोड़ा मूड़ ज्यादा चकचकात हे। संगी ला देखे हंव यार मैं। हाँ। यही डहर गइस हे, हाँ। सही की तो? तो चल, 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 जाबो यार, उधर देख के आबो हमन, चला। ओ ढोलढोल भैया, जय राम गा। जय राम भाई, जय राम। जय राम, जय राम, जय राम। बैठो, बैठो। हाँ, हाँ। कैसे ढंग आना होइस? ए, तो भाई, फेर दे मन पूरा खाली खाली दिखत हे यार। अरे, का करबे, अभी तो खतम करे हो। हाँ, हाँ। त तुमन पीबो खाबो कि का होगा? भाई, पूरा खाली कर दिए। टेंशन मत ले। हाँ। भट्ठी में जाबे। अच्छा। चकरभाटा के। हाँ। के आदमी के जन हो तुमन ह? ए, तीन आदमी हन। तीन आदमी। एक, दो, तीन। तीन आदमी, हाँ, हाँ। दो बम्फल ले लेना। हाँ, हाँ। नाम बता देना ढोलढोल। हाँ। मैं अभी खतम करे हूँ। हाँ। अब ये झरती झारे हो गए हे। हाँ। अब मैं तुमन ला अभी तो नहीं, हाँ। जब कहू जब अउ पार्टी दे दूँ। हाँ, हाँ, थोड़ा मोर विशेष काम हे ना अभी। हाँ। तो तहीं तो हमर माल गुजारत भैया, तहीं तो पूरा ऐसे के? गांव भर के पैसा सिरा जही फेर तोर कोठी खाली नहीं होय। तहीं तो पूरा माल बीड़ी पीहू त पी लो भाई। ले दे पांचे, पी ले, पी ले। पी लो, पी लो। तो ले लेबो ना। हाँ, जा, मोर नाम बतलाना। चकरभाटा भट्ठी में जाना। हाँ, हाँ। दो बाटल गोवा के ले आना। हाँ, हाँ। और बगल में रेस्टोरेंट है ना, हाँ, हाँ, वहाँ मोर नाम बता देना, जो खाना पीना खा लेना। हाँ, सुन ना। हाँ, हाँ। कोई नहीं खा सकू त घर पर पार्सल भी करवा लो। हाँ, हाँ, बिल्कुल, 8-8, 10-10 किलो एक एक झन मन ह। हाँ, हाँ। पार्सल भी करा लो। हाँ, ठीक है, हाँ। ले जाओ भाई, जाओ, हाँ। तहीं तो हमर माल गुजारत हे। ए बाँचे तेला मैं धर लेथंव। ले, ले जा, ले जा, ले जा, जे खाहू त ले जाओ, हाँ। हाँ। घर कुरिया लइका ए छउवा ल संभालत म मोर बेरा पहा जथे, हैं? खेतो ल जाए के टाइम नहीं मिलत हे। एक काम करथंव, चल देतेंव खेत ल देख के आ जातेंव कथंव। मालकिन, पूरा खेत में स्प्रे कर दे हंव, पूरा प्लाट भर स्प्रे कर दे हंव। फसल ह मार लहरा। अरे, पूरा पोटरा गे हे। हाँ। पूरा पोटरा गे भाई, लेकिन एक ठन समस्या हे मालकिन। का समस्या वो का हे, जब खेत में जब नींद के देखेंव ना, हाँ। तो हल्का हल्का एक एक दू दू जगह बीच बीच में वो कीड़ा सपड़ गे हे मालकिन। मोर धान म कीड़ा लग गे हे? कीड़ा एक्का दुक्का शुरू हो गे हे भाई, एकदम अभी पूरा धान ला ज्यादा नुकसान नहीं होय। अगर हम उपाय नहीं करबो ना, ते पूरा धान ला सफाचट कर दिही। तो एक ठन समस्या हे। सुन ना, हाँ। तैं तो 10,000 पैसा लेगे रहे ना, ए दरी बार आखिरी बार, एखर बाद एक ठा कुछ अरे, तो वो पोटराय के, वो बाली फेंके के, वो ये जो स्प्रे करे हों ना, वो ओकर हे वो, तो सब पोटरा गे हे, लेकिन एक्का दुक्का कीड़ा, कीटनाशक किथे ओला, त कीटनाशक बर मैं बता तो भाई, करहू त करो, नहीं तो कोई जोर जबरदस्ती नहीं है। मात्र 5,000 के जरूरत है। 5,000? कीटनाशक के दवा लाहूं, त ओला छींच दूहूं, अउ स्प्रे कर दूहूं, तो सब कीड़ा मर जाही, अउ धान ला कहिबे ना, त माँ कसम, एक कोठार बियारा म नहीं हमाही। ये सब मोर संभाले खेत है, त 5,000 के अउ तो जरूरत। एक बार 2-3 लाख के त होबेच करही मोर पूरा पलाट के धान ह। मोर अनुमान में तो करीब 5 लाख तो बैठबेच करही, 5। हो जाही ना, 5 लाख? हाँ, तो वही 5,000 के अउ जरूरत है, देबे त दे, नहीं तो कोई जोर जबरदस्ती। आन दिन देते त नहीं बनतीस का? तो कीड़ा ह तो बढ़ जाही, धान ला चुन डरही, खा डरही। रुक जा, लात हूँ। हाँ, माँ कसम, आज तो अउ जबरदस्त पार्टी मनाहूँ। का हो गे? काय बड़बड़ात हस? नहीं, कहीं नहीं, वो दवाई कहात रहे हों, वो दवाई के बारे में चर्चा रहिसे। मोर तो खेती खार में पैसा लगा लगा तो एक दिन तो लंबा मिलही ना, लंबा तो मिलही, खर्चा करबे। अरे बोबे त लूबे किथे, यही बात। सही बात है, कुछ खोबे तबे तो कुछ। हाँ, ये 5,000 है मालकिन। हाँ। आज ना खेत ला महू हा ना संझौती टाइम देखे जहाँ बेरा मा। आय। बेरा म देखे जहाँ खेत ला। सुन ना मालकिन, ते हा करिया जाबे, घाम प्यास धूप में खेत खार मत जा। ते अतना गोरी दिखत हस ना, कोई अचानक खेत निकलबे ना, करिया जाबे ते। मैं आत हों ना, थोड़ा दवाई स्प्रे कर। अच्छा। मत जाबे ते, मत जाबे। मोला ते इंसान के बात म कहीं न कहीं लोचा लगत हे। एतका ओ दिन 15,000 लेगे रिहिस, फेर 10,000 लेगे रिहिस, आज फेर 5,000 लेगे, तबो कीटनाशक दवाई डारे के बावजूद भी कीड़ा खतम नहीं होय। राह तो जाके आज देखहूँ मैं ह संझौती टाइम। अरे मोर से कोन टकराही यार, सरपंच पटेल गौंटिया ल त मैं मुट्ठी में रखथों, का मोर कर पैसा कौड़ी कम हे गा? साला ऐश करथों, कोन मोर सन टकरा? तैं का पैसा कौड़ी के ऐश करत हस, दूसर मालकिन के पैसा के ऐश करत हस, हैं? ये तो ही। क्या हाँ, कीड़ा मकोड़ा पूरा धान ला खा दिस, हैं? तोर जगह में मैं जात हूँ, मैं मालकिन ला बतावत हूँ। मत बताबे। बता के तोला रिटायर करवात हूँ अभी। ये मत कर बे बाबू, तोर गोड़ हाथ परत हूँ बाबू। मैं नहीं जानत हूँ, हाँ। मत बता। गलती काबर करथस, दूसर ला पार्टी देथस तो कीड़ा मकोड़ा पूरा मुसवा खा दिस। एक घाव माफ कर दे, एक घाव माफ कर दे। मैं नहीं जानत हूँ, हाँ, माफ कर दे। ये दादा, मोला ऐसे उम्मीद हे, हाथ पाँव जोरे हूँ त नहीं बताही रे। चल तू घर डहन, जान दे भगवान। चल जा तो खेत ला देखे ला दिही, खेत मन ह ताय हमर। आय, अतका अतका पैसा कौड़ी दे हवा, तभो ले खेत ला जतने नइ हे, देखे था तबे निंदाएच नइ हे। बनिहार भुतियार लगा रहिस निंदवाए बर, हर चीज बर तो मैं पैसा दे हवा, आय। 20,000, 30,000 पैसा खेत खार में मैं लगा रहे हूँ। अतका मैं खेत ह, आन के खेत, दूखर खेत ह, कतका ओदे हरियर हरियर लहलहावत हे धान ह, आय। अब मोर खेत के पूरा आगी लगा के धर दे हे। हैं, ओ शरम नहीं लगे? ओखर मुर्दा गिरा रोगहा बेर्रा ला, हैं? राह ले ले, भेंट ले ले ला, त मैं बतात हँव। मालकिन, तैं काला नौकर राखे हच? वो तो ढोल ढोल ला त रखे हँव गा। तैं हा कतका कतका पैसा ला ढोल ढोल ला देवत जात हच, वो जम्मे दोस्त यार ला पार्टी में थरहा ला। ये थरहा हा तो पूरा परे, ओती पर पानी नहीं हे, हैं? पाँच गाड़ा धान नहीं पावच। तइसन हो गे हे। वो तो दिखाई खेती खार सब गए रही तो हो गई। अउ तभे रोगहा हा हमर घर म आके कई पइत ले हो गे काट काट के पैसा लेगत। मैं हा दुनिया भर के कर्जा बोड़ी अपन पति ल कई कई के कई पइत ले अब मैं का अभी कतका कन पैसा दे हच? अभी आज 5,000 दे हँव। दे हे, वो तो तुम्हें पार्टी करत हे। हैं? ओला पाय बर जा ना, ता ओखर मजा ल मैं बतात हँव। ओकर जगह म ना मोला राखबे, ऐश के साथ वो खेती किसानी करिहँव, वो इंसान है ना, ऐश करे बर ही पैसा ल मोर जग ले ना लेगत रहिस। चल तो बताबे ओला। चल, कहाँ हे? हाँ, ओकर मजा ल मैं बतात हँव, पार्टी करत हे ओमेर। चल रे दादा, ये तो आज मोर तीसरा पार्टी हे, आज अउ मजा आ जाही। चल, चलना चाहिए। Day, day, day. अई डहरे हे मालकिन, अई डहरे ओहा, ढोल ढोल अई डहरे। ये दे ते मालकिन। ए, का ए? ये तीन प्रकार के दवाई हे। हाँ। पहले एस्टोफिक्स इंडिस्टू ए 2 ग्राम डाले के हे, अउ वो बदबू करथे करके एला मैं दबा के रखे हूँ। वो सेंट ना अजीब, अगर खोल दूँ ना एला, थैला ला, ते बेहोश हो जाहू तुमन ह। नहीं, देखा ना। ना हमर। देखा तो, ए दाई। देखा तो, तब पता चल जाए। देखा तक मालकिन। का कहे तेन ला? ए दादा। अभी बात नहीं करत रहे। ए दाई, हैं?